नमस्कार, प्रणाम। हम रामेश्वर रुद्रपुरी, खबर रुद्रपुर से। एसआई अशोक कुमार गुप्ता देखौने बानर पर दया। रवा लोगन के बता दी कि यूपी के कानपुर शहर में स्थित एगो थाना का मामला बा, जौना में एसआई अशोक कुमार गुप्ता ओइजा ठंडी में ठिठुरल आयल एक बानर पर अपन मानवीय भावना देखौनी। जब वो बानर ठिठुरल आयल वो कार्यालय में आके बैठ गए तो वो पुलिस वाले वो एसआई वो बानर के लेके अपने कार्यालय में आईनी और हीटर चालू करके ओके तपौनी। तपला के बाद ओके बिस्कुट भी खियौनी। बिस्कुट खिया के जब वो बानर ताप के तई देही में कड़कड़ाहट आ गए, बानर बिना केहू के नुकसान पहुंचोले वजह से चल देलस।